जातवेदसे सुनवामसो मामराति यतो निदहति वेदः स नः पर्षदति दुर्गाणि विश्वानावेदसिन्धुं दुरिताज्ञग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीगं शरणमहं प्रपद्ये सुतरसि तरसे नमः। अग्ने त्वं पारनव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पृष्ठपृथ्वी बहुलान उर्वी भवतो कायतनयाय संयो विश्वानि नो दुर्गजातवेदसिन्धुन्नानविदुरिताति पर्षि अग्ने अत्रिवन्मनसा गृणानोऽस्माकं बोध्यविततनूनां पृतनाजितगं सहमानुमुग्रमग्निगिं हुवेम परमात्सदस्तात् स नः पर्षदति दुर्गाणि शिशानावेदसिन्धुं दुरिताज्ञग्निः प्रत्नोऽसि कमिद्यो अद्दवरेषु सना च होतनव्य च तत्सि स्वाञ्चाग्ने तन्वं पिप्रे स्वांस्मभ्यं चासौ भगमये जस्वा गोभिर्जष्टमयुजो निषिक्तं तवेन्द्र विष्णोरनुसञ्चरीमा नक्षयपृस्ताम्बि संवासनो वैष्णवीं लोकह्यमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। ओम शांति शांति शांति।